तो भाई, सारे भाइयां नै राम राम। मैं आपका भाई सुंदर, गांव बामला, जिला भिवानी, हरियाणा। तो जितने भाई देखण लाग रहे वीडियो नै, पहले तो एक बार नू बता दो, आवाज आ रही है या नहीं आ रही, ताकि मैं अपनी बात नै शुरू कर सकूं। मेहरबानी होगी भाइयां की भाई। साथीगण जुड़ गए हैं। प्रदीप भाई, बरे आवाज बता, मन्नै आ रही कि ना आ रही है? अजय सरपंच, कुलदीप जाट, राम राम भाई। जाट जमींदार, राम राम। जाटां तै शुरुआत हो मेरी तो, मन्नै या ढंग दिखण लाग रहा। राम राम बड्डे भाई, राम राम भाई। राम राम सुंदर भाई, आ रही है आवाज। नीरज भाई, नीरज भाई भी, नीरज दयाल जाट। तो भाई, दोबारा तै राम राम सारे भाइयां नै। भाई, बात है गौ माता के बारे में। एक वीडियो सवेरे नै भी बणाई थी भाई, सवेरे नै भी कही थी। अर या दूसरी वीडियो। गौ माता की इतनी दुर्गति हो रही है भाई, इतनी दुर्गति हो रही है इस धरती पर, और किसी की नहीं हो रही जितनी गौ माता की हो रही है। ना ही तो इनकी कोई संभाल, ना ही इनकी कोई देख रेख। ये न्यूए बीमार पड़ी रहे हैं भाई, न्यूए मर जा हैं, कुआं रोड पर पावे हैं, कुआं कित्ते पावे हैं। तो सारे भाइयां राम राम भाई, कोई भाई नाराज ना हो, मेरे तै पाछै बहुत उलाहने मिले रहे, सुंदर भाई राम राम नहीं ली तन्नै मेरी। एक बार जितने भाई देख रहे हैं, एक बार ग्रुपां में ये वीडियो नै चला लो, ताकि जो सरकार के नुमाइंदे बैठे हैं, जिनती आपां नै वोट दे रखे हैं, और जो कति कान बोच के बैठे हैं, इनके ये सुणे या इनके बालक सुणे इस वीडियो नै, कुछ फर्क पड़ जाता। हाँ भाई, तो आईडी की रीच तो इन्हें बिल्कुल ही कम कर रखी है। इनका काम यो है, सरकार के अगर खिलाफ कोई भी आदमी बोलेगा तो उसकी आईडी की बिल्कुल ही रीच कम कर देंगे। मतलब क्यों है, कई भाइयां नै जितना सोशल मीडिया का ज्ञान कोनी होंदा, उन्हें बताऊं, रीच का मतलब क्यों है, बिल्कुल डाउन कर देंगे, देखण कोनी लोगां ती, उस पर ब्रेक लगा देंगे, ताकि यो आदमी सरकार के खिलाफ बोलेगा और थारे नुकसान करेगा। बात है या। अरे तम जितने भी देखण लाग रहे हो, इन्हें ग्रुप में चलाओगे ना, तो या चाल पड़ेगी। तो इनका सबसे बड़ी सरदर्दी है म्हारे बरग्यां तै, मेरे तो खासकर और इन्हें एलर्जी भाई। क्यों सबसे ज्यादा इन, चाहे कोई धरना प्रदर्शन हो, चाहे किसान आंदोलन हो, मैं तो भाई नकती आडे हाथी लिया करूँ, ले लेण के भी हैं। आज का टाइम पर गौ माता की ऐसी दुर्दशा हो रही है, मतलब आदमी देख नहीं सकता। लाखों गायें मर ली, आपको पता होगा भाइयों, लाखों गायें मर ली। राजस्थान में तो कम से कम 60-70 हजार का आंकड़ा पार कर चुकी हैं गायें। सरकार के करे है, वोट लेण खातर आगे, अक गाय हमारी माता है, तमने कोई हत्थे तड़वाई थी गायां के? इन्हें तो ऊं भी मारे सै, इन्हें जिंदियां नै भी मारे सै, बीमारी तै मरण लाग रही है। तमने के करया भाई? बताओ के कर दिया? अपना सबसे बड़ा धर्म होता है गौ माता का। आपां गऊ नै रोटी भी देवां हां, हैं? गऊ के भाई, गऊ का हाथ लाणे तै कितना आराम हो, आपने खुद नै पता है सबने। अपना पहला धर्म है गौ माता का। और फूल जाट चुलाने वाला जिसने अपनी जान की बाजी लगा दी थी, कितने गो हत्थे तड़वाए थे उसने भाई। तो ये राम राम भाई सुरेश भाई, राम राम। जय गौ माता। सुरेश भाई, एक इन्हें फौजियां की, ये फौजी हैं, ये भाई देश नै संभाला कि क्या क्या नै संभाला बेचारे। यो अपना भाई है भाई सुरेश फौजी, बड़ा बढ़िया भाई है, माँ का लाड। राम राम भाई, राम राम पहलवान जी, जय गौ माता की। तो भाई जब गौ माता की तो ठीक सै, एक अपने जो जो अपने घरां में गां बांध रहे हैं भाई, इनका अपने तसल्ली तै तम ही ध्यान राखणा शुरू करो। सरकार की तो देख ली भाई, ये ना करे किम्मे भी। अरे भाई, गऊ का धर्म हो है, जड़ै भी गऊ दिखे उसकी सेवा पाणी नू दिखे भाई, कोई गां के दिखे तो अपणा अपणा फर्ज बणाई नै फूक दे कोड़े नै सरकार आळे नै। देख लिए, ये कोई किसे के कोनी भाई, ये सारे एक थाली के चट्टे बट्टे हैं, ये सारे एक जगह रोटी खावैं हैं, इन्हें किसे तै कोई मतलब नहीं, इन्हें सै मतलब अपणी राजनीति रोटी सेकण तै। मन्नै इसे इसे नेता देखे हैं भाई, वो सोनाली फोगाट की चिता जळण लाग रही थी, उड़ै नू कह दी थी, बोल्या, अगर ये मरण तै पहले बोल्या, नू नू कह गयो कि भाई मेरे वोट दे दियो, मेरी मदद कर। मतलब ऐसी घटिया राजनीति, मानसिकता के सोच हो गए लोग भाई। चिता पर भी जड़ै चैणी है, उड़ै भी वोट मांगण लाग रहे हैं, उड़ै भी वोट मांगैं हैं। मतलब अपणे स्वार्थ खातर। ये इन्हें नहीं बेरा इंसान की कीमत के है, मर्रो चाहे जीवो, इन्हें कोई मतलब ही, इन्हें चाहिए कुर्सी। अरे भाई, पीसां की तीन पर भरमार है, इन्हें चाहिए फिर आगे 10 सलूट मारण आळे आदमी, बत्ती आळी गाड्डी चाहिए इन्हें, जड़ै जावैं उड़ै, ओहो, यो आ गया, फलाणा आ गया, तक इन्हें चाहिए वाह वाह, और इन्हें देश तै कोई मतलब कोनी भाई। मैं थारे तै एक बात और बताणा चाहूँ, आ भाई, या राजनीति, लारे चौटाला परिवार हो गया, हुड्डा परिवार हो गया, बिश्नोई आळा, यो कुलदीप बिश्नोई आळा परिवार हो गया, आ भाई सारे ये लड़ते आवेंगे, सारे इन्हें के बेटे, इन्हें के दादा, इन्हें के बाबू लड़ते आवेंगे भाई। थारा खून का पाणी हो रहा सै, आगे बढ़ो, अर इस देश नै संभाल दो भाई। लड़ोगे ना, ये जो नौजवान बाळक सैं, ये आगे बढ़ो भाई, अर इन बाळकां की मदद करो। ये जो बड़े बड़े राजघराने हैं, ये रहेंगे के आड़ै फिर भी? और आम आदमी जो जमा पिसदान लाग रहे, इसकी कोई आवाज ठाणी है कोनी भाई थारे मत। तो अपणा आपनै तैयार करो भाई, अर आगे बढ़ो, अर इन बाळकां की मदद भी करणी चाहिए। भाई लिखै है, सब वोट नोटा में डालो। रणजीत भाई है अपणे, मेरे गाम का ही भाई है। काम तो इसा ही कर राख्या रणजीत भाई, के करां? अगर हरियाणा में अगर ये खिलाड़ी नहीं हो ना, तो सबसे गंदी राजनीति हरियाणा की, मैं थारे तै बता दूं, सबसे टुच्ची राजनीति हरियाणा में होण लाग रही है। ये तो हरियाणा के जो खिलाड़ी हैं, हरियाणा का नाम ऊंचा कर रहे हैं, देश में, परदेशां में, विदेशां में नाम हरियाणा का डंका बजा रखा है खिलाड़ियां ने। ना उस सिस्टम के इनका, हैं? एक बार उसकी सरकार आ गई, एक बार उसकी आ गई, एक बार बोला तू खा ले, एक बार मैं खा लूँ, फलाणा कर लूँ, धकड़ा कर लूँ, रोळा यो रह गया बस इनका। ये सरकारी स्कूलां नै बंद करण लाग रहे हैं, कड़ जांगे ये बाळक? थारे तो विदेशां में पढ़े हैं, थारे तो विदेशां में पढ़े हैं, कोई अमेरिका पढ़े, कोई इंग्लैंड पढ़े, कोई किते पढ़े। ये जो गरीब घर के बाळक जो सरकारी स्कूलां में पढ़्या करते, ये कित जांगे भाई? कोई है कणिया? तम ही नू ना लाया करो मन्नै, अक भाई मैं सिर्फ बीजेपी का ही विरोध करता हूँ। मेरी बात सुणो आप, एक आज कान खोल के सुण लो, मन्नै कोई मतलब कोनी, मन्नै सारी पार्टी, मन्नै बीजेपी की वोट गेर राखी है भाई, मैं खुद कहूँ हूँ, मन्नै किसी पार्टी तै कोई मतलब नहीं है। अगर कांग्रेस गलत करेगी तो आपां कांग्रेस नै कह देंगे, अगर बीजेपी गलत कर रही है तो बीजेपी नै कह देंगे आपां, हैं? आपां सब नै कह सकां हां, क्यों हम किसी पार्टी के तलवे कोन चाटदे भाई, आपां अपणे गेल्यां भाईचारा, आपां भाईचारा में रहवां हां। कोई भी गलत करेगा, कोई सी पार्टी का भी गलत काम करेगा आदमी, तो आपां कहण का अपणा अधिकार है अर थारा भी है। हम इनका बैक कोनी रहे भाई, अपणा करां अर खावां हां। वोट लेण खातर ये अपणे घर ना हो, आपां इनके घर ना थी। आज तमनै मैं एक बात और बता दूं, मेरी तो भाई, कितने पार्टियां आळे मेरे ती कह दी, अक भाई सुंदर तू इस पार्टी में आ जा। इब भी मैं नाम तो लेणा नहीं चाहता, इब भी मेरे ती नू कही है, आपको प्रदेश का अध्यक्ष बनाया जाएगा युवा का। मन्नै वो भी नहीं लिया, मन्नै वो भी नहीं, अर लेऊं भी कोनी भाई ती। कहणी तो नहीं चाहिए किसी की, फिर ठीक सै ले, सिस्टम बहुत गहरा हो रहा है। इब है ना, कई भाई बीजेपी के जो चमचे हैं, वो बीजेपी नै सपोर्ट करेंगे, कुछ कांग्रेस के हैं, वो कांग्रेस नै सपोर्ट करेंगे। जो आम आदमी है, वो किसनै सपोर्ट करेगा? जो पिसदान लाग रहा है। ये कुछ राजनीति आळे चमचे तो भाई अपणा अपणा काम कढवा ज्या हैं, पाणी मारे हैं, उनका पूरा पाणी मारे हैं। मैं तो सीधी कह रहा हूँ, उनका पूरा पूरा पाणी मार के अपणे बाळकां लगवा जाएंगे, अपणे रिश्तेदारां लगवा जाएंगे। अर भाई, ये जो बीच के आदमी हैं, वह के करेंगे, वो नुए बसदे आवे हैं, वह नुए बसदे आवे हैं, और इन खातर फिर रोला भी करते हैं। आज गऊ माता की कोई रुखाळ करणी आदमी हो तो तम बता दो मेरे ती, कितनी रोड़ा पांडे हैं बेचारी रातू रात, माच्छर खावे इनने, माच्छर लड़े है ना, जब रोड़ा पावे ही है। अक भाई साधन लिकड़ी जा, हवा लाग जा तो माच्छर उड़ जा। ऐसी दुर्गति हो रही है, घोर कलयुग यो है तो वो है, हैं? इतने माच्छरां में गऊ माता खड़ी रहे बाहर, तमने शर्म आवे किसे ने? तम थारे बालकां ने छोड़ के देख ले उड़े रोड पे, बेरा पाटेगा तो माच्छरां में। हैं? मामला घणा खराब हो रहा है। पहलवान है, जीत के आओगे, फिर के कहेंगे, म्हारी खेल की नीतियों से खिलाड़ी मेडल जीत के ले आते हैं। थारी खाक रंग, क्या की थारी नीति? एक पहलवान तैयार करण में माँ बाप का सबसे बड़ा योगदान हो है भाई। वो अपने किते गूठा टेक के बालक का खर्चा पाड़ के ल्यावा किते न किते ते, कोई साहूकार पर जागा, इन राजनीति वाला चाहे किसे पर लगा ले, ब्याज पर पी ल्यागा, अपना बालक का पेट भरेगा, जमींदारा करेगा। वो जब जाके, अरे के जरूरी सब पहलवान बने, किसे बालक का चोट लाग जाए भाई, वो तो हो गया कंडम, और वो कर्जा खड़ा रह गया। कोई सरकार का नुमाइंदा उड़ै आवे है पूछण खातर, अक भाई तेरा भी बालक बढ़िया था, दिक्कत होगी इसके, तेरा कर्जा क्यों खड़ा है? जीत जा है तो इन्हों कह दे, पर म्हारी खेल की नीति है, उन तो जीतते हैं। गुरु का, माँ बाप का हो सबसे बड़ा काम भाई पहलवान बनाने में। और ये के है? ये है कि इनकी तो इब नेशनल खत्म कर दी स्कूल की। आपको पता है इस बात का? स्कूल की जो बच्चे की नेशनल होया करदी ना, वह खत्म कर दी। और इसका सबसे ज्यादा इफेक्ट हरियाणा पर पड़ेगा। तुमने बता दूं मैं, सबसे ज्यादा इफेक्ट हरियाणा के ऊपर पड़ेगा। क्यों? हरियाणा में एक इसा है, अगर आप कुश्ती चला लो, जिस बालक का हरियाणा में गोल्ड मेडल आ गया ना, उसका 99% मेडल पक्का है इंडिया में, नेशनल में। या सच्चाई है भाई। इब म्हारा की स्टेट थी तो रह लेंगे अड़ती, वो म्हारा फिर नेशनल तो फिर म्हारा ही था, नेशनल भी, नेशनल में हम जीता है। टफ मुकाबला होता है हरियाणा में। हरियाणा में कोई फर्स्ट आ गया ना नेशनल में, फिर वो 99% म्हारे बालक मेडल लिए आवे हैं। नुकसान किसका होया है? अपना है। ये बात गौर तक समझो, मैं जो बात बताने ला रहा हूँ, नुए तो इसी तीसी होने लग रही है अपनी। ये खेल कोटे बंद नुए तो होंदे। और इब भी जो 25% आरक्षण था ना, जो नेशनल का था, वो भी बंद कर दिया। कित जाओगे? सोचो तम कदे इन बातां ने, सोचो कदे। ये जो बीजेपी के जो बैठे हैं ना आदमी, इन तै बात बताना चाहूँ, या सरकार चली जाएगी ना, कानून नुक्के नुरे जाएंगे फिर ये। क्यों थारे के बालक मेहनत नहीं करेंगे भाई कदे? ये नुकसान होने लाग रहे हैं, मोटे नुकसान होने लाग रहे हैं। भर्ती बंद कर दी, 4-4 साल की ये फौजी बनाओगे, क्या कर लेंगे? भाई साहब, अच्छे आदमी को चुनाव में कोई सपोर्ट तो नहीं करता। चुनाव के समय निजी स्वार्थ के चलते इन घटिया लोगों को ही वोट, ये तो कमी है ना भाई, इन कमियां ने सुधार लो। भागू नैन, राम राम भाई भागू, राम राम भाई, राम राम भाई भागू, राम राम। बीजेपी पार्टी ती वोट देके मैं अपने आप को सबसे निकम्मा और मैं के कह सकूं, वो भी इंसान मानता हूं अपने आप को। मन करे मेरे पाप कोन धुवैं, सात जन्म ती इस पार्टी ती वोट दे रखे मैंने। समझ गए? कोई बोल रहा है तो उसके मुंह पर चेपक लगाने की कोशिश करे हैं। इब यो दे सामलात आला जो जमीन वाला मैटर चल रहा है, जमीन की, ये जो जमीन खोसण लाग रहे हैं, गांव में जो पंचायती जमीन थी, उस पर सरकार अपने पिलर गाड़न लाग रही है। तमने बेरा इस बात का? पाछा रोओगे, पाछा आंख्यां में घुट्ठे दे दे के रोओगे, म्हारी तो जमीन गई, जमीन गई। ठीक है, तो इन बातां ने भाई टेम तो संभाल लोगे तो फायदे में रहोगे ना, पाछे के है, पाछे तो पाछा ही है। धर्मवीर सिंह लंबा, राम राम भाई, राम राम पहलवान जी, राम राम। ना बैस बात, राम राम पहलवान जी, राम राम। अश्विनी पहलवान मत समझा, पागल हैं भाई साहब ये। के करां भाई, अश्विनी भाई, कह्या बिना रहा ना जांदा ना, रिया है तो दिक्कत हो रही है, परेशानी हो रही है। अपना के जमीर मर रहा है भाई, जमीर जिंदा जब बोलना है। कोई सी भी पार्टी का आदमी जा आण की किसी ने नू कही हो, अक भाई गौआं के बारे में हम बोलांगे, हम इनकी आवाज ठवावांगे, कोई नहीं आंदा। हैं? कितने, अगर तम भी ये जो गौशाला चलाओ ना, जो तम भी किते इकट्ठे हो जाओ ना किते, तो भी किमें बात बन जाए। कुछ गौशाला सही हैं, कुछ गौशाला सही हैं, और कुछ गौशाला सिर्फ चंदा खाने के लिए हैं भाई। गौ माता के नाम पर रुपये खावे हैं। और उड़े ये कईयां की देख दो तो मैंने ऐसी देखी है भाई, गौशाला जाकी उड़े गौ माता ऊपर पड़ी हैं, कुत्ते उन्हें खाण लाग रहे हैं। अरे थारा नाश जागा, गौआं का नाम पर खाओगे तमी। इसतै अच्छा तो कटोरा लेके रोड पर भीख मांग ले, वो भी ठीक सै, वह भी ठीक सै। गौआं का नाम पर तो कद्दे भी नहीं खाना चाहिए, 10 रुपये भी किमें न किमें गौ खातर तो छोड़ना चाहिए। के करां सुबिन भाई, देश के तो बस इब किमें कह द्यां तो इनका दिक्कत परेशानी हुआ है। क्यों कहवा है भाई? कहवांगे, देश के नागरिक हम भी हां, इस देश में जन्म ले राख्या भाई। देश में कोई विपता पड़े है ना, तो सहयोग हम भी करां हां उसका, उसकी मदद हम करां हां। जब भी कोई संकट आवे तो भी खड़े पावां हां भाई, अच्छे काम में भी साथ खड़े पावां हां। शर्म की बात है, बालकां के खेल कोटे थी 25% आरक्षण भी इनका बंद कर दिया। कित ले जाओगे भाई, कित ले जाओगे बीजेपी सरकार वाले, तुम नू बताओ। इब सब चुप हो जाएंगे, इब सब चुप हो जाएंगे, इब कोई नहीं बोल रहे इनका आदमी। इब तीनों कहते हैं ना, हिंदू धर्म, हिंदू धर्म। ये तीसरा दिन मेरे तो रवि मैसेज करे ना भाई, ये झंडे बेचेंगे, हिंदू धर्म, हिंदू धर्म। इब हिंदू धर्म थारा कित गया? और गाँव मरण ला रही, कोई भी पोस्ट भी नहीं गेरते। कित गए हिंदू धर्म थारा इब? क्यों पाखंड मचा राख्या तमी नड़ देश दुनिया में? इससे भी बुरा हाल देखना है तो पंचकुला आओ कभी। कूड़ा खाती है, कूड़ा खाती हैं सारे दिन, जिसको हम माता बोलते हैं। तो यो ए काम हो रहा है, म्हारे कानी देख लिया, आड़ै आड़ै भी यो ए काम है, नू गऊ खड़ी रहे। इब तम नू बताओ, इब खेतां में बड़ेंगे जमींदार के भाई, और के करेगा जमींदार? तो ताड़ेगा, जमींदार तो ताड़ेगा गऊ। अगर वो बड़ेंगी तो फिर नू कह देंगे, ओ हो हो, गऊ ने क्यों ताड़े खेतां में तै? अरे तो भाई जमींदार ने सरकार वाले देखी जा हैं, जमींदार ने सरकार वाले देखी जा हैं, इनके पेट भर के जा के, हैं? अरे मन्नै 4-4 रुपये मुआवजा देंदे देखे हैं, चाहे कहीं 4-4 रुपये मुआवजा देंदे। अगर भाई फसल बर्बाद होगी तो आगे ले मुआवजा, आगे 4 रुपया का, 5 रुपया मुआवजा। जमींदार नू हो जाए है, एडी तै लेके नीचे चोटी ती पसीना हो है, कदे करके देखियो बेरा पाट जाएगा। रात दिन खेत में पड़ा रहना पड़ा है, बालकां ने छोड़ के, समझ गए। सांप सपोलिए करा के, के भय कोनी होंदा भाई। और फिर जमींदार के ऊपर लाठी चल रही इन बातां की, जमींदार ने खाने की सोच रहे हैं। सुन ले मेरी बात, उठदी ए टैक्स शुरू हो जाए अपना भाई, और सोवां जब ती टैक्स। इब सोवांगे ना तो भी पंखा चला तो बिजली का टैक्स, हीटर चला ले तो बिजली का टैक्स, अच्छा गैस चला ले तो गैस का टैक्स। हैं? मैं नू कहूँ कोई इसी जगह छोड़ भी रखी जो बिना टैक्स की हो, गाड़ी रोड पर लिया तो रोड का टैक्स, तेल घलवा ले तो तेल का टैक्स। बताओ भाई, कोई एक भी जगह नू बता दे क्या जगह छोड़ रखी ने बिना टैक्स की। सिमट के कट्टे लिया हो तो टैक्स। गरीब आदमियों के घर तोड़ दिए भाई जेसीबी, और गरीब भाई की होगी भाई। आजकल जिसके पीसे है ना तो अन्य वो ही राज करेगा, गरीब की कोई उठा कोन रही आड़े। मैं थारे ती बताऊं या बात, जिस पर दो आन्या का जुगाड़ है ना, वो इस देश पर राज करेगा। जो देश एक दिन गुलाम भी होगा, पूंजीपति आदमी इस देश ने गुलाम करेंगे। जो अंग्रेजां ने काम करया था ना, वो ही काम होगा इस देश में। जिनके धोरे पीसे है ना, वो ही गरीबां नीचे रखेंगे, उन्हें आस्ते आस्ते गुलाम कर लेंगे भाई। ये सच्चाई है, तम देख लियो, नहीं हो जाए तो हम जिंदे जागदे रह गए तो देख लियो, जब मरया पाछे, मरे जावांगे तो कदे नू देख लियो भाई, वो भी ठीक कहवै था छोरा उस दिन। हैं? गौ माता में इतनी बीमारी चल रही है, सुबह सुबह ग्राउंड जाते हैं, इतना मन खराब हो जाता है देख के। बिल्कुल हो जाए। मैं बताऊं, आपका तो होए है, क्यों आपने तो भाई ग्राउंड में जाणा पड़े, बाळकां जाणा पड़े मेहनत करण खातर। ये राजनीति वाले तो जावैं नहीं, ये तो अपणे घरां जिम खोल रहे हैं, आपको पता हो तो घर नै मार ले हैं इनके तो, वो के कर फार्म हाउस रहे इनके तो। तो भाई, ये जो धरती बात बताई है, इन बातां पर थोड़े गौर ये करियो भाई। और जो बात कही है वो सच्चाई के साथ कही है, सच्चाई के साथ कहंदे रहवांगे भाई। हमने ना ही तो किसी का भय, ना ही हम आज ती किसी ते डरे, ना ही हम आज ती किसी ते डरां, आगे भी ना डरां। जीवांगे चाहे चार दिन की जिंदगी हो, मर्द की ढाल जिए हैं भाई, मर्द की ढाल मरांगे। हम ना किसी ते काली मानी, आज तक ही ना मानी तो आगे तो मानांगे के भाई। पहलवान जी, यही राह तो आगे कोई न करवाए गेम में अपने बाळक नै। और पहलवान जी, अब म्हारे जिसे लोग गेम तै नौकरी लेने की सोच रहे थे। पवन राठी भाई लिखै है, के करां भाई, हैं? इस बीजेपी सरकार में इसा कोई खिलाड़ी है ही कोनी अक बा जो थारी सुण ले, कोई है ही कोनी। भाई, हमारे बुजुर्गों से मैंने कहीं सुनी थी कि बीजेपी अमीर आदमियों की पार्टी है, इसनै वोट ना दियो, नहीं तो नींबू महंगे हो जाएंगे। वा गलती हमने कर दी, हमारे बाप दादा ने नहीं करी थी, वा भुगतण लाग रहे हैं। रमेश भाई, बिल्कुल सही बात है, ये भुगतनी आपां नै पड़ेगी। जब बड्डे ही नहीं मानांगे तो भुगताएंगे। मन्ने भी कर राखी है गलती, तन्ने नहीं। भाई, मेरे हाथ में होना है, भगवान की कसम भाई, इन्हें कच्छे कच्छे में रोड पर करते हैं, इन्हें कच्छे कच्छे पर रोड में करके, चलो भाई, इनके दे लठ इनके पिंडिया पे, इनके दे लठ पिंडिया पे। अपनी ताकत नै तम समझो, ये वोट लेण खातर अपणा दोहरावैं हैं। सारा हांडां फिरां हां, देखां हां, दुनिया में बहुत भुंडा काम हो रहा है, अपणा देश में बहुत भुंडा काम हो रहा है भाई। इनका लेके लठ अर पाछे पड़ लो, जो नेता लोग बणे हांडैं हैं। वोटां टेम पर तो मेरे बेटे पायां में डाई मारेंगे, रूम फिर दिखे नहीं किते भी। आपके सहयोग से दिन रात लगा हूँ पहलवान भाई, और के कई डॉक्टर भाइयों ने पहलवान मदद की है। समाज सेवक भाई धर्मवीर, जय हो। जय हो भाई धर्मवीर भाई। पहलवान जी, दल्ले बैठा दिए फेडरेशन में, के करां भाई? जिंदगी तो के जीणी है, भगवान कसम, दुखी ही हो रहे हां। भगवान का बस दुखी हो गए, क्यों मन चाही होंदी नहीं। अरे भाई, फद्दू आदमी महाराज आ गया। ले मैं धरती बात बता दूं साची। ना तो स्कूली गेम थे भाई, 2 साल तो कोरोना के उसते रोक दिए, ईब के कोरोना डरिए भाई इनका। ईब क्यों? तम समझो इन बातां नै, मैं जड़ा बोलण लाग रहा हूँ। ये स्कूली गेम नेशनल बंद क्यों कर दिया? 25% आरक्षण था, वो भी बंद हो लिया थारा। कित जाओगे? चलो भाई, सारे भाइयां नै राम राम।